प्रीति, ए प्रीति। हाँ माँ। के करे थी बेटा? रसोई का काम करूँ थी माँ। रसोई का? मैं न्यू कहूँ थी, सब्जी सब्जी में थोड़ी ज्यादा काट लिए। आज प्रिया के भाई भाभी आवे हैं, और हो सके प्रिया ने भी ले आवैंगे गेल। ठीक सै माँ, नू तो मन्ने सब्जी बना राखी, फिर और बनानी पड़ेगी अभी। कोई ना, और बना लिए, और दही दही मंगा लिए। ठीक। चावल भी बनाऊँ? चावल भी बनाने पड़ेंगे, शौकीन सूं मैं चावलां की। ठीक सै। बेरा है ना, तकड़े घरां के चोचले हों सैं, 70 चीज धरनी पड़े सै। आगे वे तो। आगे। आ जाओ जी। माँ। मैं चाय पानी बना लूँ माँ। हाँ, बना ले। आगे। बैठ जाओ जी। मौसी, राम राम। राम राम बेटा, नमस्ते। अच्छा। ठीक हो मौसी? अड्डा पहुंच गया था लेण। हाँ। ठीक करया, बैठ जा बेटी। बैठ जाओ जी। अच्छा, बैठ जा बेटा। और सब ठीक ठाक? ठीक ठाक है मौसी, आप सुनाओ। हम तो दिखने लाग रहे हैं बेटा जिसे सां। मौसी, नू क्यों माड़ा मन तै बोलो? बेटा, वे भी दोनों गेल आ जाए तो जी राजी हो जाए मेरा भी। तन्ने बेरा है माँ पै के बीते है, एक बालक घर तै चल्या जा है। बात या है, यो घर गिरवे धरया गया और वा इस बात ने सहन कोनी कर सकी और चली गई बेटा। बहू तो या भी है, या भी तो रह रही है। मौसी, मन्ने समझाई थी, कोन्या मानी वा। बालक सै मौसी वा, उसने कदे देख्या कोन्या टोटा नफा। ठीक कहे मौसी ये, प्रिया में बालक बुद्धि है। अर थाम एक बार नू बता दो, थामने कितने का मकान गिरवी धर रख्या है, पूरी रकम कितनी देनी है? बेटी, किमे लाख 2 लाख हो तो बताऊं, 15 लाख रुपये हैं। क्या के बने 15 लाख, कितना होंगे? मौसी ना घबरावे, मैं रुपये लेके आ रहा हूँ। जी, वा बात तो ठीक सै, फिर भी थारे उल्टे भी देने हैं, किमे टाइम टूम तो बताओ। रिश्तेदार, थम म्हारे ना हो, ना तो म्हारे उल्टे देने की जरूरत। हम नू सोचांगे हमने अपनी छोरी दे दी है। जी, इतने रुपया की बात सै यार, छोटी मोटी बात कोनी। हाँ। कोई बात ना। चा ले ले बेटा। सारा समाधान हो जाएगा। देख लो जी। माँ। लो, चा लो आप। कोई ना बेटा। आप पियो जी, आप पियो। एक बार ये ढूंढ तो बस्या बसाया रह जाएगा, बहू तो आ जाएगी, कर लेंगे फिर ओल सोल बेटा। चलो। हाँ, ये के दूसरे हैं? ना ना, दूसरे तो ना हैं। फिर कोई ना, जे आप बता दियो प्रिया ने बात, ठीक सै। और एक काम कर, रोटी राटी बना ले फिर। बेटा तू ले ले चा, मन्ने इबे पी थी। तो मन्ने एक बात बताओ, माँ की आच्छी बात है के? एक मिनट में कह दी अक वे देंगे रपिये, क्यों देंगे वे रपिये? तो मजबूरी सै, करां के आपां इब, छोटा भाई का घर उजड़दा दिखे सै। तो फिर मजबूरी है तो वा इब्बे ना जीण देती आपां ने, कांवले बेरा ना के कह देगी वा। तो सुन लेवां, के माड़े होवां हां। मैं तो उसका एक मिनट का भरोसा ना मानती। तो भरोसा मैं कर नी कहूँ, तू कर उस पर भरोसा। के रामायण जो ली? रामायण क्यों होती माँ? तन्ने तो रुपये क्यों लिए? तन्ने क्यों बताई सारी बात? किसी बात करे है? उन आपे दिए हैं, फिर के बात होगी दे दिए तो? नू कोई ना दिया कर, तन्ने मांगे हैं माँ। माँ ने कित मांगे हैं? तू पागल हो रही के? माँ उनके घरां गई थी। फिर तुम भी तो नाट सको थे, के ना चाहिए हमने? अरे रिश्तेदार धोरे बैठे हैं, किस तरह नाटूं? सही है, बढ़िया है। तेरे दिक्कत सै के ये ढूंढ छूट गया तो, हैं? मेरे दिक्कत कोनी माँ। फिर तू इतना जोर ला रही? दिक्कत वा थारे पैदा करेगी, देख लियो, जब तुमने जीण दे तो। तो वा क्यों किमे कहवेगी, आपां रुपये उल्टे देवांगे, आस्ते आस्ते करके तार देंगे। वही बात है, कोई 2 रुपये दे ना, चार घूंट काढ्या करे। अरे इनने तो 15-20 लाख रुपए दिए, थारी ऐसी बिरान माटी करेगी, खां ना कुत्ते खीर। वा हम देख लेंगे, तेरी ना करें, मेरी कर देंगे। ठीक सै वा, करो अपने मन की, और मेरे ते मत कह दीजिए, काल लगी में और बात होगी तो। किसी बात करे है या, पतंगा सी उछलती रहे सै। किमे काम सही होवे ना तो होण ना दे मेरे ढूंढ का। मस्त बोल ना, क्यों पड़ोसियां ने तमाशा दिखाओ तुम बिना काम है? क्यों बोल ले हंसते? सच्चाई जीने ना देंदी है तो। सच्चाई कह दी ना, जिब आँख मांगनी लाग गई, गुस्सा आवे है। उसने शर्म आवे थी, जिद वा घरां जाके बैठ गई, तू को गई ना थारे घरां? माँ का बीपी तेज हो रहा होगा, मैं डॉक्टर के ले जाऊंगा। मतलब ठीक कहूँ? तू नू चाहो मैं मेरा घरां जाऊं, फिर मेरे भाई आवे, फिर वे भी रपिये दे के जाऊं, फिर थारे तो घणे रपिये हो जा। हाँ, तुम तो हाथ फैलाई राखो, तुम तो गरीब हो, थारे तो खान ताण ने कोनी। थारा कद से चले गए झोली लेके हम? तो तेरे बाप ने कह तो दी माँ। फिर ठीक कहूँ। अरे के बात थी, कड़ा पूछ गया था, कौन तो माँ कहण लाग रही। तो माँ ने कित कह दी तू रुपये लेके? क्यों? कही कोनी माँ ने। अक वा तो शर्म के मारे घर ने भाज गई, तू ना गई। हाँ तो ठीक कहूँ, अगले का शर्म चढ़ गई घर में बड़दे, अक घर गहना धरया छोरी का, जब पट दे रुपये दे दिए काढ के, तेरे घर के तो ना आए बूझण हमने। अच्छा, मतलब टोंट मारण लाग रही है माँ तू? तने नू बेरा है कि म्हारा ब्योंत कोनी, फिर भी तू ये ताने मारण लाग रही है। जिसे तरह लखण है ना, उसी तरह आग आ रही है। अर वाए बात है, किसे गरीब का मजाक नहीं बनाया करे, जिस तरह तम बनाण लाग रहे हो। मैं न्यू कहूँ प्रीति, माँ के सामने फालतू ना बोल। तो माँ बोलण लाग रही। तो फिर क्या हो गया, तो माँ ने कह दी तो? तन्ने काढ राखी है इसकी एक हाथ की जीभ, ना या बोल जा के। अच्छा, उसकी जबान कट रही है। धोरै खड़े अर बोलण लाग रही है। ना, ना, उस कन रुपये तो तुम उसकी सारी बात सुनोगे, तो काम बढ़िया है। एक काम कर माँ, चल तू बैठक में बैठ जा। मैं न्यू कहूँ, मेरे स्यामी सवाल जवाब कद्दे नहीं कर देगी। कर रहा है ना, मेरे से बुरा कोई नहीं होगा। होगी बिरान माटी जब वा कोनी जा रही, नहीं तो तू जागी आगे। अच्छा, बस जाण दे ढूंढना है। के डट जा? या कितनी बोलण लाग रही है? हाँ, हाँ, सारी उसकी गलती। आज रे स्यात है, गातड़ तो वो तो सिमुआ हूँ इसका। अरे सूट, जूती सब की मुर्दा दुआऊं, या भी बोला है। तो ब्याह के आड़े वाली तो आप ही करांगे इनको। जाओ, करांगा। सूट लेके भी आओ माँ। फिर इसका के दर्द हो गया, रुपये आए हैं तो? तो कोई ना, हैं? इसी है, तन बेरा है माँ। इसने तो नू सोचना चाहिए, हमारा घर नू का नू रह गया। कोई ना, मैं समझा दूंगा, तू थोड़ी ठंडाई बरत। समझावेगा कोनी, या तो समझा दिए ना, जूते आले गाम कोन जा रे, मेरे पैर में खुसड़ा है। ठीक। तेरे भी लगे ना, इसके भी। डट जाए तो। डट जा, गदर मचा रखा है। एक मिनट में हम कहीं जाओ और खाना बना दे घर का। कौन सी नहीं मानती? अरे मेरी लोअर किधर ही है? मने ना बेरा, पीछे तक किसी ने अलमारी खोली भी होई। नू तैयार होई क्यां तै बैठी है? कितनी देर हो गई आए ने? बदल ले लत्ते तो। मैं भी ये कपड़े पहरा करूंगी। क्यों? मैं इस घर के रूल के हिसाब तै कोन चलूं, समझ्या? अर एक बात और, कदे माँ मेरे तै काम की कह है, कदे कोई कह है, ये भी अपने सारे हक खो चुके हैं, तो मेरे तै काम की कहने की जरूरत भी ना है, या भी समझा दो। इसी के बात होगी, घर के हैं, बड़े हैं यार, कहेंगे काम ने तो। के बात कोनी हुई, या बताओ? 15 लाख रुपए छाती मार रखे हैं, छोटी रकम कोनी। शर्म ना आई माँ ने थोड़ी बहुत भी? तूने मांग के लिए थे के? बिना मांगे कोई अपनी मर्जी तै 15-15 लाख का दहेज कोन चढ़ावे, ब्याह में कोन दिए मेरे भाई ने। तो गलती भी तो तेरी है, सौ विपदा आन पड़े घर ने, तू नू घर छोड़ दे। विपदा ने कोई हारी बीमारी ना आई, घरे बिक गया था थारा तो। तो फिर माँ की गलती थोड़ी है इसमें, और तेरे जिद का कारण तेरा भाई रुपये दे के गया है। अच्छा? हाँ। मतलब यो भी शान दिखाओ के? शान थमने मानना चाहिए यो। अक मेरा भाई थारा घर छुड़वा गया, ना तो हाथ पकड़ के घर तै बाहर भी करर। तो नाट दे कोनी हम इस बात ने, ठीक है यार, इस बात ने लेके ना बैठे ही। तो फिर मेरे तै काम की कहने की जरूरत कोनी उस हिसाब से। माता कोनी का वतन काम ने, लत्ते तो बदल ले। तो बदल ले। छोटी रकम लाग गई इनने तो, इतनी है वो था तो खुद तै करो और सबकी में। अरे, क्या तो जाम हो गया, लगा बैरिंग गया इसका। कड़े तार भिड़ान लाग रहे तू? अरे भाई, किसे तार भिड़ाऊं था, तार तुमने सा ढंग लगा है, सारे हट लिए। के बात? के बात भाई, तने बेरा कोनी, घरा के चाल रहा है, तेरे लिए भाभी बताओ थी। बेरा तो है, के करा? अरे तो भाई, तेरी बू ने कह, कुछ काम धाम करे, बेड के ऊपर बैठी रहो है, ऑर्डर दे जाओ है, चाय ला दो, परांठे बना दो, हलवा बना दो। भाई, काम का हाथ लगाना भी आ रहा घर में। मन तो कही थी उसकी, समझाऊं मैं तो। अरे न्यू समझाया के फायदा है यार, न्यू होता मेरे ताई। हैं? वो 15 लाख रुपए के दे दिए, कदी मोल लेण न हो रहे हैं। तेरे भाभी पहले कही थी या बात, भाई इन पर रुपये ना लो, तड़का जीण कोन देगी, कि पहले नशा में लठ रखा कर तो फिर मांग के थोड़ी लिए थे, वो तो आप देण आया था। हाँ तो या बात समझा ना, और न्यू और कह दे इसने, भाई रुपये रखा कोनी, ब्याज समेत लौटा देंगे। हाँ, पीसे लिए तो देने पड़ेंगे यार, तू थोड़ी कि घर के करके बैठ जाओगे आपा। भाई, जे रुपये देने की इतनी लगन से ना, तो एक काम कर, कोई बढ़िया सी नौकरी टोह ले, जिससे तावले उतर जाओ रुपये। हाथ पा तो मारू हूँ, कौन मन्ने रात रात में एसपी लगा देगा? भाई, जे कोशिश करेगा ना, तो एसपी भी लग जाओगा, लेकिन इस टाइम पे है ना, जो नौकरी मिले, वह करने की जरूरत था अपने। बात तो तेरी ठीक से। मेरे लिए कितनी तनख्वाह है यार, वो सारे अपना घर खर्चे में लाग जाओ है, खेती बाड़ी है, उसके गेहूं गेहूं बनना हो अपने। बात तो तेरी सारी जायज है। हाँ, अरे देख, तेरे तो बड्डा हूँ, हाथ करके कोनी आ रहे खड़े। ठीक से, इतनी अकल तेरे में भी ना है, उसने क्या ज्ञान देगा तू जाके? ये गेला हाथ कर लिए तने। तो छोटा तो हूँ मैं। हाँ, तो छोटा तो है, खड़े होने का सेंस से कोन, तने कौन देगा नौकरी, न्यू बता दे। ठीक से तो सीखूं हूँ धीरे धीरे। हाँ, सारी उम्र सीखता रह, तड़के तेरे बालक हो जाएंगे तो भी तन्ने सिखांदे पावांगे। अरे भाई ठीक से, अरे सर पे क्यों चढ़ा तू भी, तू भी लेक्चर देना शुरू हो गया। भाई दिमाग बाजा ना, दिमाग खराब हो जाए है। जिबे ताने सुनू जिबे। तन तो हंसिया है यार, तेरा फर्क क्या ना पड़ रहा किमे? फर्क पड़ा भाई मेरे। फर्क पड़ा है, फर्क पड़ा है, दांत कोन पड़ा है मेरी बात पे, मजाक बना दिया तने। मजाक तो तू करते है, जे जदे नई नई बात बताने लग जाए, के बात थी, कड़े लिया, खेड़ा क्यूकर हो है, नॉलेज कोनी, नू कोनी, ये बात थोड़ी होया करे। हाँ, जो राह की बात से, बात माननी नहीं से। एक काम कर, उसने रवि ने पूछ ले, वो लाग रहा है दिल्ली, उड़ै चल जी कंपनी। के लागे फिर उड़ै, कर पाऊंगा के मैं काम? नई कंपनी है, बड़ा शहर है। अरे मजबूरी होया करे इंसान की, मजबूरी करा करे काम। भूख लागे ना जिब रोटी चाहा करे भाई, और फ्री में कित्ते ना हो रोटी, कमाणा पड़या करे उस खातर। ठीक है भाई, देखता हूँ, बात करता हूँ उस्ताद से। हाँ यार, ले तेरी जुबान लड़खड़ाण लाग रही है, बात करता हूँ, वो करता हूँ। मेरा आगे हिंदी झाड़ै है, उड़ै तेरे पै हरियाणवी ना बोली जाएगी, इंटरव्यू देगा जिब। ना भाई, मैं ठीक है करूँगा, मैं मेहनत करूँगा। अरे तो नीचे जाए बतला ले, आड़े बतलावै है सारी बात। जाऊँ। बेरा ना किसा दिमाग हो रहा है, इसका भी दिमाग चाल लिया। सारी बात आपकी बन्नो की मानै है। प्रीति, एक कप चाय बना के दिए। नौकर लाग रही तेरी, बना ले अपने, पीणी है तो। यो के तरीका तेरा बात करण का? सही तरीका है, तू इस घर में रहंदी कोनी, खांदी कोनी। हाँ तो चाय के कप की तो कही है, पहाड़ तोड़न की कोनी कही मन्नै। तो जीजी तेरे भी हाथ हैं, बना ले अपने। नू कोनी कि मैं नौकरानी लाग रही, सारा काम मैं ही फूकी जाऊं। फिर तेरे कट रहे हैं हाथ? मेरे तो कट रहे हैं जीजी, तेरे नाम के। फिर ये जीजी जीजी कह के भी के मस्का लावै है? जब इतनी बदतमीजी तै बात करण लाग रही है तो फिर ढंग तै कर ले। तन्नै सोचनी चाहिए, अक सारी हाण मैं दुखी होई रहूं, जब तै तू घर तै आई है, एक भी काम का हाथ लगाया तन्नै? क्यों लगाऊं? मेरा भाई जितनी रकम आड़ै दे के जा रहा है ना, उतनी रकम में तो मेरे आगे पाछे 10 नौकर काम करें, समझ गई बात? अच्छा, तेरा मतलब इसे बात का घमंड है, तेरा भाई रपिये दे गया है, तो मेरे ते ना दे गया तेरा भाई? तो? तेरे खातर दे गया है, क्योंकि तू घर नै भाजी। तो फिर लिकड़ो इस घर तै, रपिये तो इसे घर के दे के जा रहा है, इस घर में रहण लाग रहे हो तो इसका मतलब थारे खातर भी दे के गया। बस, कह दी तन्नै वाए बात। अरे मैं माँ नै कहूँ थी, अक माँ, इन पर रपिये मत ले, रपिये मत ले, लेकिन नहीं। तो रपिये नै कोई 10-20 हजार कोन लिए, 15 लाख रुपये लिए हैं। देखे कदे इकट्ठे? सपना में भी कोन देखे होंगे। मेरी बात सुन ले, नू कोनी मैं जाकर तेरे भाई का हाथ फैलाए हैं, तेरा भाई खुद दे गया है। हाँ तो मैं कह तो रही फेर, मेरा भाई इसे घर की तो रकम दे के गया, तो लिकड़ जा फिर आड़े तै। लिकड़ जावांगे। हाँ तो जाओ फिर। तू तो चाहवे नू है, अक तू इस झुंड में एकली रहवे, राजी रहवे। बिल्कुल, मैं नू ए चाहूँ हूँ। अरे एकली रहूंगी तो अपना काम कर भी लूंगी। इब जल्दी तै अपने बोरिया बिस्तर पैक कर लूँ। जो मैं सोचू थी, वो ही हो गया। जो मैंने कही थी, वा होगी, होगी बात साची। जब तो मानो ही कोन थे मेरी कोए। क्या हो गया इब? हो के था? प्रिया ने कह दी, अपना बोरिया बिस्तरा बांधो और लिकड़ जाओ उड़े तै। अच्छा, उसने कह दिया, फिर चल जावांगे। तो अगली कहण लाग रही है कि मेरे भाई ने 15 लाख रुपए दिए हैं, थारा हक के है इस घर में? तो वा तो बालक बुद्धि बरतै, उसकी जुबान टूट रही है, तू उसके लिए सींग फंसावे क्यों बिना काम? क्यों मैं सींग फंसाऊं? वो इतनी बड़ी बड़ी बात बोलना, किस तरह सुनूंगी मैं? देख स्याणी, वो जिस टाइम छो में हो ना, उसके स्यामी ना जाया कर, और किमे कहो ना, तो साइड में हो लिया कर उससे। क्यों? मतलब वा ही रहूंगी इस घर में तो? मेरा भी जी है, मेरा भी जी दुखी पावे है जब कोई मन्नै नू बोले है। तो कुण धक्के मारे है तेरे? उसके कहे तै कुण जागा रे, न्यू बता दे। क्यों ना जाओगा? ले, क्यों ना जाओगा? कित जावांगे? मैं तो 1 मिनट कोन रहूंगी। तो रहना। चाहे मन्नै कित जाना पड़े, मैं भी मेरे भाई तै फोन कर दूंगी, मन्नै ले जाएगा। हाँ, उस वाली गलती कर दे तू भी। गलती क्यों कर दूं? हाँ, तो दिखने लाग रहा है, जे तू झोला ठा जाएगी ना, घर का कति मलियामेट हो जाओगा। के बात? सबके बारे में मैं ही सोचूं, मेरे बारे में कोई सोच लो, मेरे भी जी है। तो स्याणी मैं रहा तेरे गेल। तम मेरे गेल हो तो नू कहो और कि स्याणी तू दिक्कत मत माने, जित तू कहेगी ना उड़े रह लेंगे। ओहो, मैं न्यू कहण ला रहा हूँ, जे आपां ने पां ठा लिया ना, तो ढूंढ पाओ नहीं का फिर आपां ने। तो मन्ने के मतलब है? तो मतलब तो आपां ने होगा, आपां बड्डे सां, बड्डे ने सोच समझ के चलना पड़े है। वो तो ना करते, ना है कोई इज्जत, ना है कोई, मैं आगे दीदी कर लूं। कदे वा तो हमेशा नाम लेके बोला, इसी के बड़ी वा होगी, लेफ्टिनेंट वा। तो कोई ना, तू उसने दीदी कह दिया कर फिर। मैं तो बोलूं ही हूँ। हाँ, तो बस फिर तू बोल, देख, न्यू बता। बस फिर। ये पांच आंगली हैं। मन्ने मत सिखावे। अरे बराबर सै के न्यू बता, कौन है? तो सबका नेचर जिसा कोनी होया करता। तो नू तो सोचो, अपना भी घर में किमे हक होगा। हाँ, तो अपना हक तुम भी इस घर के बेटे हो, लेकिन नहीं, वा तो इस बारे में सोचती ही कोनी, वा तो खुद खुद तो सोचा बस। न्यू कहा ना, बुरा जाम जावे और बुरा आ जावे, अपने आएगी बस भुगतनी पड़ेगी। ये ने बड़े बड़े डायलॉग मत दो उन्हें, आगे समझ। ये तो जो बात क्लियर हो ना, वा बताया करो बस। तो ज्ञान की बात बताऊं, तन्ने डायलॉग लागण लग। ज्ञान की मन्ने चाहिए ना, अगली ने देओ ज्ञान जाके ना, मेरे में तो बथेरा ज्ञान है, जब ये बस रहा है ढूंढे। तो एक काम कर, उड़ै एक खुंड पड़ा है मोटा, मैं सिर में मार दे, सारा रोला ही मिट जाएगा, मैं मर जाऊंगा तो फिर राजी सै? मन्ने तो आप तो बता दिए बात, मैं तो इस झुंड में रहूं कोनी। हाँ, तो मैं तो कोई किस तरह रहो, हाँ, तो मन्ने कोई मतलब ना है। अपना बनाइयो, खाइयो, नौकरानी समझ राखी हूँ, काम भी मैं करूँ, सुनूं भी मैं, अत्याचार भी मैं सहूँ, के बात है? तो एक काम कर, तू भी खाट के ऊपर आराम से बैठी रहा कर, मैं बना दूंगा रोटी पानी, मैं झाड़ू पोछा कर लूंगा, मैं डांगरा कर लूंगा, फिर हाँ, राजी सै? बढ़िया। हाँ, तो कर लूंगा फिर, लेकिन शांति रख लो घरां। न्यू कहा ना, जब शांति होगी, वो लक्ष्मी का वासा होया करे। हो रहा है वास, वा री लक्ष्मी, आ री कोट बड़ी लक्ष्मी, 15-15 लाख रुपए तमने देण लाग रही वा। तो जब भी अच्छी लागा वा, म्हारा ब्योंत कोनी, जब तम नू बोलण लाग रहे हो। ये रुपये के हो गए, कितने मुकदमा बन गया, जीना दुश्वार कर दिया तमने सारयां ने मिलके। जिस तरह ये ब्याह रहेगी ना, उस तरह मैं रहूंगी, जब तुमने बेरा पाटेगा। ये तो इस तरह तू कोनी रह सकै। क्यों? इसका भाई तो एक बात रुपये दे गया, अर तेरी क्या औकात सै? अच्छा। हाँ। मतलब सारा रोला रुपया पे यो? हाँ, सै ना तो। बोल। बैठ के बात हो सके। बैठ के कोनी, जमा सिर पर चढ़ रही है या ना बोलूं तो। तू किसी की नौकरानी कोनी, मैं गुलाम कोनी किसी की, बहू हूँ इस घर की। माँ भाई कहो, बैठ के बात हो सके, उससे भी कह दो मंदा बोल ले, मैं भी तो चुप खड़ी हूँ। तो बेटा को तो हूँ, तू तो रहण दे, सूधी छिपकली माछर घणे खावे, बेरा है तेरा। डट जाएगी, ऊंची लाण लाग रही। तो फिर उसने ना कह कोई, चार चार हाथ ना लाग रहे मेरे। मैं तो सारा को कोई सोना मान के तो कोन देंदा। बस मेरे पे जोर सा ना सबका। चल है। तो तू बड़ी भी तो है घर में। फिर बड़ी हूँ तो। फिर बड़ी ने तो समझ भी होनी चाहिए। तो बड़ी हर बार वीरान हुआ के? बिरान का मतलब कोनी, बड्डी ने ज्यादा घर सामना। साम लिया। हाँ, वो बालक सै। उसने बिठा के ना इसकी पूजा करन लाग जो, सारे आरती करो इसकी। वा भी बढ़िया। कर रखे हैं, पर तू पूजा तो कोन्या। हाँ। समझाओ ना। तेरे मुंह पे कहना आ रही है। सर में दर्द होगा मेरा तो। बेटा, तू है मान ले। रुक जाए प्रिया। मैं तो चुप ही खड़ी हूँ। कोई ना बेटी, तेरे पे जोखिम हो ना, वो कर लिया कर। तो मैं ना करूँ काम है? कोई ना, मैं कर लूंगी इसका बांडा का, तू भी ना करिए, तू भी बैठ जा। कभी भी ना करूँ, मेरा बांडा का भी तुम करियो। हाँ, तू बैठ जा। क्यों उठ जाएगा हाथ में? सुनी फिर होगी मैं। तो माँ तो रे, तू डटण लाग रही बिना काम है। रपिया ही कोनी, भाई तो मेरा भी है, बाप भी है, इसी भी राम माटी कर दे, तेरे मेरा मांगे पूछे आके खड़े हो जा, अड़ा भाई बाप कि मैं लेना है, बात तो मत बोले अपनी। चुप रह। चुप रह। कहने की बात है कि मैं तो फिर क्या बोलने लग रही है? रपिये, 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 ये दिखा है बस। जबान में डाल दे, चुप हो जा। मेरे भाई ने पास पर रपिये दे रखे। ए, प्रीति, बहुत सुननी है तेरी बकवास, इब चुप हो जाएगी। और ज्यादा करना है तो डांगरा ने बेच दूंगी मैं, पी लिए फिर मट्ठे, तू भी के पियोगी। माँ, पागल हो रही है के? डांगरा ने बेच क्यूकर काम चलेगा? कितना बड़ा कुणबा है अपना, जो सबकी मोल ल्यावांगे। और भाई बेचूंगी, काम तो ये करा कोनी। क्यों कोन करे माँ काम? दगड़ दगड़ करेंगे ना, तेरा झोलिया ठा बेसे लंडा लगा जाड़ तै। हाँ, हाँ, इससे मजबूरी का तो फायदा ठा रहे हो। अब क्या करना, जाओ कोनी, गरीब ब्योत है, इससे बात का तुम वो कर रहे हो। भाई, नू क्यों सर पर चढ़ रही हो उसके? गलती इसकी भी तो है, इसने भी तो मेरी क्या गलती है? ए भगवान, ये देख। काम नहीं करेगी के घर ने की मैं? के ना करती फिर? दो बहू होने तो बांट के काम करा करे, नू कोनी कि सारा उसके सर पे गिर दे। अच्छा। मजदूर कोनी ले रखी वाड़े। पर दोनों का लेवल भी देखा जा है, नू कोनी। बेटा, इसने ना कह तू, कोई बात ना, करे है या। माँ, तू भी इसकी मेर ले ही। मैं तो दोनों की ले हूँ मेर, जब मैं तो घणी सिर पर चढ़ रही है। मेरी तो मेर लेनी है, इन्हें दुश्मन लागे है। ना बेटी, तार दो मेरी तो। कोई दुश्मन कोनी, करे है या अपना काम, जोत बत्ती करे है, पूजा पाठ करे, नहा धो के सारी सफाई करे। ये तो बहू क्या काम है? अपना कमरा में सारा काम करे, पोछा झाड़ू सब किम करे है। ए माँ, ठीक सै, बड़ले कर ले काम, कोनी हो माड़ी वा, या बैठी रही, कोई दिक्कत कोनी, ठीक सै। थारा तो काम का रोला है भाई, इन बंदड़िया ने समझा ले, थारा बस की सै तो। ए माँ, समझा तो दी, कह भी दी, कर ले काम, और जान तै मार दे नहीं भाई। कसर तो कोन छोड़ रखी, न जान तै मारनी भी पड़ जाइए, फिर इसे काम हम करा कोनी, गए बित्ते कोनी। और मेरा आगे ना डांट्या करो इन्ने, अलग तै डांट्या करो। मेरा आगे तम दिखावा करो डांटण का, अर ओड़ा जाके इनका धोरा पड़ गया है, अर किम्मे भी कोनी कम है, मैं सारी ने सुनूं। ए माँ, इनते कह दिया तो मुश्किल होगी, नहीं कहा तो मुश्किल। मर तो म्हारी सै, थारी के सै, बाहर धंधा फूकां हां, घरां का सुणां हम तो। असली कड़वी आंखें तो कोन कंदे जुकर कह्या करें। बस माई डट जा। हाँ, डट गई मैं। तन्ने बेरा किसकी गलती है, किसकी नहीं है। प्रिया ने काम कर लेना चाहिए, अर वा कर दी कोनी। बस रहने दे तू तो। किसने करना, किसने ना करना। लिकड़ के जाना पड़ा मन्ने, किते के फांसी खानी पड़ेगी बस। फांसी तो मैं खा लूंगी बेटा, तम तो ना खाइयो। अर सुन। हाँ। कंजूसी ना करिए मेरी ननद का सामान दुआण में, ठीक सै? सारा बढ़िया बढ़िया सामान दुआ के ल्याइए, चोखा सारा। कदे नु सोचा कि 15 लाख रुपये दे दिए छोरी तै, अर इब कंजूसी करे फिर। बात सुन भागवान, कंजूसी क्यों करूंगा? म्हारा आग लागे है, अर वा मेरी बाण है, ऊपर तो माँ बाबू मर रहे हैं, भाई हूँ, बाप बरगा हूँ, इतनी भी कमी नहीं छोड़ूं मेरी बाण तै लेण देण की। अर तू क्या ना खाई पागल है, मैं बैठा हूँ। हाँ, बढ़िया बढ़िया से सूट दुआ ल्याइए और उसकी सासू का भी सुथरा सूट दुआ के ल्याइए, ठीक सै? अरे उसकी सासू के, ननदा के भी। उनका गाम में नु रुक्का पाटना चाहिए। अब कोथली आई है तो प्रिया जीजी की आई है, ठीक सै? और आज ती आपां ने कोई कमी ना छोड़ी है लेन देन में, तो आगे भी नहीं रहनी चाहिए। अरे भागवान, तू कमी की बात कर रही है, मेरी बाण मेरे पे जान भी मांगेगी ना, वा भी दे दूंगा। तू उनका गाम की बात करे है, अरे गाम गवांडा में भी रुक्का पाटेगा, इसी कोथली देखाऊंगा अपनी बाण की। ठीक सै फिर, इब गर्मी में आड़े खड़ी करे रखेगा कि लेके भी चलेगा? हाँ। और गाड़ी काढ ल्याता ने। भागवान, त्योहार का टाइम सै, मार्केट में भीड़ लगी पाओगी, और गाड़ी का के करांगे आपां, बाइक लेके चलांगे, मोटरसाइकिल तो आपां कित्ते को भी काढ लेंगे। और गाड़ी ने कित खड़ी करांगे, ठीक सै, ले फिर चल। चल। प्रीति, ए प्रीति, बेटी, सुन्नी होई बैठी सै जमा। टीवी टावी देख लिया कर, फोन फान चला लिया कर, के बात है? तू मेरा बुरा ना मान्या कर बेटी, ये मैं तन्नै उसकै आगै ज्यांतै डांटूं सूं, वा बुरा मान ज्यागी। तन्नै बेरा इतने रुपये ला राखे सूं ना ल्याके। अर बावली बेटी, ढूंढ बिक जाएगा अपणा, अर उल्टे रुपये मांगेगी तो कितने देवांगे? तू न्यू सोच, हैं? फिर आपां कड़ै रहवांगे? माँ, म्हारा गरीब ब्योंत है, इस खातर तू मन्नै सुणावै है, सिर्फ किस खातर? अक वा रपिये दे रही है। गरीब की बात कोनी बेटी, गरीब भी देख्या जा। मैं उसकै आगै धमकाऊं तन्नै, अर पाछै तै तो मैं उसतै भी घणा प्यार करूं तन्नै, समझूं हूं मैं, हैं? तू गरीब घर तै है, ये मेरा भी तो गरीब ए पीहर था, हैं? माँ, फिर तो सरासर तू दिखावा करण लाग रही है, उसके मुंह पे कुछ और, और उसके मुंह पीछे कुछ और। बेटी, मैं थारी सारयां की माँ हूँ, मन्नै समझणा है किस तरह, मन्नै किस तरह के टेम कुकर बोलणा है, वो टेम देख्या जा है। मन्नै तू भुंडी थोड़ी लागै है, तू मेरे बेटे की बहू। Our new देख, उसकी कोथली आओगी, भार्या कोथली आओगी, सब किमे सामान आओगा। अर तेरे मतलब हल्की आओगी भाई, जिसा ब्योंत इसा देवेंगे, फिर तू चिंता ना कर, तेरी कोथली का सामान मैं ल्याऊंगी। कदी मिंदा घर तै आया, कुण देखै है? हैं? न्यू ना करे बेटी, मन्नै रोंदी अच्छी कोना लागती, तू समझ्या कर। बस यो घर आला ही रोला है और किम्मे कोनी। ये मैं न्यू सोचूं, कित किराए पर धक्के खावेंगे मेरे बेटे, यो घर रह जा। कुकरे न कुकरे, कोई ना, गम में तो गधे नै बाप बनाणा पड़ जा है। लेकिन माँ, प्रिया नै सोचनी चाहिए, म्हारा इसा ब्योंत है, तू मजाक ना बनावै। इब जिसा भी हो मेरे भाई और करे है ना। कोई ना, तू उसके मुंह ना लाग्या कर, बस अपना काम तै काम रख। जी दुखी पावै माँ, बहुत घणा जी दुखी पावै। मानूं मैं, पावै, कोई ना। तू सोच ले, मेरी छोटी बाहण है, और छोटी बाहण किमे कह दी तो आपां बुरा मान जावां हां। तो छोटी बाहण न्यू मजाक थोड़ी बनाया कर, जिस तरह वा कर रही है। रुपया घमंड उसनै, घर का घमंड उसनै, भाई का घमंड उसनै, मैं क्यां का घमंड दिखाऊं? कोई ना। तो कोई ना बेटी, थोड़े से दिन की बात सै, अर मेरे पोता पोती हो जाएगा, उसकै बाहळै लागी रहगी। ये याद ए कोनी आवै कौन के कह रहा है। लल्ला लोरी हो जाएगी ना, उसकै मैं लटपीन हो जाएगी, हैं? ना करै न्यू। तन्नै किमे चाहिए ना, मैं रही देण आली। बता। किमे ना चाहिए माँ। फिर मैं तेरे तै प्यार तै बोलण लाग रही। जे मेरे भाई और तो रुपये ना हो, लेकिन देख्या है तुमने कितना प्यार करा है, कितने तरीके तै बोला है, कदे तू तड़ाक ना करते। मेरे समधी, समधेटा, मेरा तेरा भाई, मेरे तो सोने बरगे सै रिश्तेदार है। मैं नहीं कहती किमे, फिर मेरी मजबूरी बेटी, तू समझ ले, मैं तेरे पैर पकड़ूं। ना माँ, हाँ। ये बात मत करे। तू न्यू ना सारे समझूं। तू न्यू ना सोचिए कि मेरी सासू मन्नै डांटै है, बस उनकै आगै मन्नै दिखावा करना पड़ै बेटी, है ना? ठीक है माँ। हाँ, स्याणी बनकर रह, ठीक सै? और किमे खाओगी? अमरूद ल्या दूं? अमरूद आ रहे हैं नए नए। ना माँ, किमे जी ना। केले, केले ल्या दूं? चाय बना के ल्याऊं? ना, चाय कोनी पीऊं मैं, पी थी थोड़ी देर पहला। हैं? और दाम रहो, मियाँ बीबी हंसो हंसो रहा करो। हैं? मेरे बेटा तै भी टेंशन ना दिया कर, देखे, सवेरे जावै कमाण, सांझ नै आवै। टेंशन नहीं दिया कर बेटी, स्याणी बन जा, घर बसाण सीख लियो। मन्नै भी तो टेम काट्या, मैं भी तो गरीब घर की थी। हाँ, तेरा बाबू का तो तकड़ा घर था। पाले हैं मन्नै कुकर बालक, मेरा ए जी जाणै है। माँ, क्यों इतना करण लाग रही है? क्या जरूरत है इसकी? बेटी, मैंने जो करना था वो कर दिया, मेरा फर्ज था। कोई बात कोनी, घर गरीब है तो के है, तेरी सासू बतेरी तकड़ी सै। माँ, प्रिया नै बेरा पाट गया ना, किसे ना जीण देगी, जीते जी मार देगी आपां नै। उसनै बताओगा कौन है? तू बताओगी कि मैं? मैं तो ना बताऊं। बस तो। बहुत तेज है माँ, इसनै बेरा पाट जा हर चीज का। न्यू किस तरह बेरा पाट जाएगा? माँ, न्यू कह दिए, उसका भाई आया था, कोथली दे के है ना, अपने आप चल गया। और तू के कहा करदी? हाँ। माँ मन्नै प्यार कोनी करदी, माँ नै खारी लागूं हूँ। देख ले, सासू होके भी तेरी कोथली खुद तैयार करी है। क्यों? थारा गरीब ब्योंत सै, बेरा है माँ नै कि उनका कर्जा है और कर्जवान क्यों करे वह? बेटा, मैं इसनै बहू थोड़ी मानूं, मैं तो अपनी बेटी मानूं इसनै। इतना प्यार करूं इसनै, बेरा कोनी, बालक सै या। सारा सही कहण लाग रही है माँ। और वो तो बस प्रिया का भी गुस्सा कर देते हैं। हाँ। बहुत घणा प्यार करै माँ मेरे तै। फिर तन्नै समझना चाहिए बेटी। और माँ, मेरे भाई का भी फोन आया था, बतावै था। मन्ने 50,000 रुपये कर्जा सर हो रहा है। मन्ने बताई, अब मेरी सासू ने रिपोर्ट भी तैयार करी है। शर्मिंदा भी हो गया बेचारा, और राजी भी हो गया। कोई ना बेटी, मेरे 10,000 रुपये लाग गए तो के कीड़े की टांग टूट गई। काम चाल गया त्योहार नै, न्यू है, उसके बराबर दिखेगी भाई, मेरे घर तै भी आया सै, बोलै कोनी की और तो के सै। हाँ तो बस फिर। और अपने घर में रहना बेटा। हाँ। बता। भगवान करे इसी सासू सबने दे माँ। हाँ। तू है। हाँ बेटी। वैसे भी कति राजी है ना, तन्ने सासू कोनी, आज माँ मिल गई है। हाँ, कह तो रहे थे आने की आज। कहवे थे कोनी आवेंगे, उसने कह दी तो मान लिया आवेगा। कितने दिन हो गए उसने तैयारी करते। चलो तो, जो आ गया घर भी। इनकी कड़े जाण की तैयारी है? इतना सामान क्यूकर धर रहा है? के बेरा के नाटक करे पाओगे। चल देखते हैं। कितनी देर की बाट देखण लाग रही बेटी, बाट देख के इसका भाई चल्या भी गया। किसका भाई? इसका भाई आया था कोथली देण। मतलब यो इतना सामान इसका भाई ले आया? हाँ, प्रीति का भाई। के बात, किमे किल्ले काले बेच दिए, कोई लॉटरी लाग गई, के चक्कर है? ए बेटी, किसी बात करे सै, वो तो टेम हो सै, एक टेम देण का ना होंदा, एक टेम देण का हो है। और 500 रुपये तेरे दे गया है, ठीक है? माँ, अपने घर के रुपये मन्ने ही दिखाओ, किसने बेवकूफ बनाओ तम? इस पर लिख रहा है कि अपना घर है? किसी बात करण लाग रही है? इस पे तो कोनी लिख रहा, पर जो खेल तम खेल रहे हो ना, उसका मन्ने बहुत अच्छी ढाल बेरा है। जब ये अपने भाई तै फोन करके कह थी ना या बात, अक भाई तू चिंता ना करिए, इब काली कोथली मेरी सासू ही तैयार करेगी मेरी, तन्ने किमे ल्याण की जरूरत कोनी। क्यों? वो छोटनी की कोथली बाहर आवे है, घणा सामान आवे है, तो मेरी सासू उसका बराबर मन्ने करेगी। तो इसका मतलब यो कोनी कि मैं समझू कोनी। बावली बात करे बेटी, तन्ने वो सुन गया होगा। तेरे रुपये तेरे धोरे धर ले, और शर्म आनी चाहिए तन्ने। यो के तरीका है करण का? तो यो के तरीका है फिर? मतलब घर तै ला दिया सब किमे है, और कोथली आई इसके पीर तै, के दिखाणा चाहो माँ तू? नाटू थी ना माँ, कि नू मत करे। इसने लग गया ना बेरा, हो गया हो कलेश फालतू में। कलेश या तो अंतर्यामी है। अंतर्यामी कोनी, थारे मुंह तै सुणे मन्ने या बात। अरे मेरी बात सुन लो, मन्ने न्यारा होणा है, मन्ने रहणा ही कोन्या। और दूसरी बात या, 15 लाख में तै आधे रुपये देंगे ना तो इस घर में रहेंगे ये, ना तो इस घर में भी कोनी रह। क्या की बात कर रही है तू? गलत के कहूँ हूँ? तो भाई ने माँ ने छोड़ के न्यारे हो जावांगे अपन? हाँ होवांगे, क्यों ना होवां? किस बात पे? ठीक सै बेटी। किस बात पे नहीं, या बता दो। बेटा, गर्मी ना उठाओ, कोई दिक्कत कोनी भाई, हम न्यारे हो जावांगे। हम कोनी चाहते कि म्हारे कारण थारी न्यारा है बाद भी इस घर में हिस्सा जब मिलेगा जब 15 लाख में तै आधे रुपये दोगे। हमें कोई हिस्सा कोनी चाहता, ये घर भी थामने मुबारक हो, अपनी जमीन भी थामने मुबारक हो। अरे बेटी, ये कोनी जांगे इस घर तै, मैं भी जांगी। कोई बात ना माँ, तू भी चली जाइए, मेरे कोई दिक्कत कोनी। ठीक है। मैं किसे ने हाथ पा जोड़ के रोकू कोनी, अक आड़े डटो। कोई बात बता दी है। थोड़ा टाइम की मोहलत दे दिए, ताकि हम दूसरी जगह ठिकाना टोह जाए। इसका तो दिमाग चल गया। कोई बात ना भाई, तू तेरा घर बसा। ठीक है। बस रहा यार घर बस, मैं भी चालूंगा भाई थाने के। बेरा कोनी। आप रह लेगी यार। पागल हो कौन सी मिट्टी की बनाई है या? नू ना बेरा। तेरे बाप का दौर है। हाँ बेटा। इतना बड़ा हो गया, तो पहले। आज भी क्या करूंगा फिर मैं? कोई ना, जिसी है ना, भुगत अपनी ने भाई, म्हारे गैल के करेगा? हम तो जिसे भी अपने दुख का दिन काट लेंगे, कोई बात कोनी। हाँ, मैं तेरा ही हूँ, ठीक सै, नू बात मत करो मेरे तै। बेटा, पराया कर दिया था हमने एक मिनट इब इसका ब्याह गया, इब इसका है, मेरा कोनी। बस मेरा चारा कोनी चाला, चलो बेटी अपना। रुक जा माँ, रो ना। कोई दिक्कत कोनी भाई। जो मैं करूँ, अपने बालकां खातर करूँ, इसका क्या दिक्कत है? तो कोई ना माँ, उसके दिमाग में कोनी बैठण रही ये बात। भाई, के बात, भाभी क्यों ना आई? और तू भी खाली हाथ आ रहा है, तन्ने नू ना बेरा था कोथली ल्याणी है। कितने दिन हो गए थामने तैयारी करते? ए मेरी लाडो, गरम नहीं होया करदे। मैं तो वे मौसी ने बुलाया था। माँ ने बुलाया थी? हाँ, ठीक है बेटी, मैं नाट गई कोथली तै, कोई बात कोनी। उरे तै। कोथली ने क्यों नाट गई माँ तू? कोई ना, घणा है, पहला है घणा एहसान सै बेटी, 15 लाख तो दबे पड़े हाँ हम। मैंने इस बात खातर बुलाया सै बेटा, यो ढूंढ मेरे नाम सै, ना इसका नाम, ना मेरे बेटा का नाम। ठीक सै यार, रोज उलाहने देवा हमने रुपया के, इस ढूंढ ने बिकवा दो और अपने रुपये ले जाओ। मकान बेचण की किसने कही है माँ? मैं कहूँ। हाँ। जीण तो ना दे रही तू, किमे तो करेंगे। तो फिर के घर बेच देंगे? और हाँ, बेच दे। करता रहे। ये तो मर जाओगे, मकान बेच दो, एक ही रास्ता। पहले गहने धरया था, अर ये बेच देवांगे। बेटी, रोज के ताने म्हारे पै कोनी सुणे जा, म्हारा तो जीणा हराम कर रखा तन्ने। मौसी, इसी बात थी तो तन्ने मेरे तै पहले क्यों ना बताई? बेटा, पहले न्यू कोनी बताई, मैं कहा यो भर किसे दरिया बस्या रहे, फिर बसण कोनी दे। आए मेरी लाडो, प्रिया, जो मौसी बात कह रही है, साची है। तो भाई, इनमें गलत भी के है? जब पीसे दे राखे हैं तो कहो तो की है। कह थोड़ी रही है तू, मोल लेण हो रही है तू तो हम सारे नै। म्हारी कीमत थोड़ी दे राखी वा, घर की कीमत थी। मिंटू जी, जे या बात थी ना, तो हमें रुपये देणे नहीं थे म्हारे ताईं। ना जी, इसी कोई बात कोन्या थी। बात तो सही दिखण ना रहा है। कोई ना जी, आज मैं थारे सारा के बीच में बात कहूँ ना, तो थमने मेरे तै किमे दे रख्या, अर ना मन्ने थारे तै किमे दे रख्या। भाई, किसी बात करण लाग रहा तू? 15-15 लाख रुपये भूले जावैं के? ए छोरी, जब मैं अपनी बाहण नै भूल सकूं ना, तो 15 लाख नै भी भूल सकूं। पर क्यों भाई, मन्ने क्यों भूलेगा? मन्ने क्या कर दिया ऐसा? अर आज तै यो भाई तेरे खातर मर गया। भाई, तू किसी बात करण लाग रहा है? रिश्तेदार, के कहण लाग रहे हो? और के करूं, जब मैंने अपनी बाहण खातर इतना कर दिया, तो इसने डूब के मरना चाहिए। इसने नू नहीं बेरा, वो 15 लाख मेरी कितनी कष्ट की कमाई थी, और फिर भी या घर नहीं बसा रही। भाई, मेरी गलती होगी, तू इतने बड्डे बोल ना बोल। के मेरे धोरै, माँ बाबू तो भगवान ने पहले ही खोस लिए, और तू भी नू रिश्ते खत्म कर देगा, मैं कित जाऊंगी? ए बोळी, हाथ ना जोड़े, या गलती कोनी, तन्ने गलता कर दिया। भाई, मैं माफी मांगण तो लाग रही, अर आगे इसी कोई शिकायत कोनी मिलेगी तन्ने उरे तै। ए मेरे तै के माफी मांगे, इन तै मांग माफी। माँ, कर दो ना माफ, मैं सच कहूँ, आगे तै मैं कोई दोष कोनी दिखाऊं। ठीक सै बेटी, हमने तो करे राखी है माफ, हम तो किमे कहंदे कोनी। तू कह्या कर दी, तू गलती मानै है तो ठीक सै। देख ले, इब भी आराम तै माफ कर दिया। कह्या करते ना प्रिया, घणा ऊपर ना मत थूके, मैं ही पड़ेगा वो। हो गया ना वो ये काम? ठीक कहती बेबे तू, पर कोई ना, टाइम तै अक्कल आगी, वो भी बहुत है। घर का किमे नास ना होया, किमे ना बिगड़ा, बाकी मन्ने कोई कसर छोड़ी भी कोन्या। इब भी के गारंटी है कि आएगी अक्कल? हाँ, भरोसा तो करो मेरा, मैं कह तो रही, जे आगे तै इसी किमे बात करूँ ना माँ, चाहे तू तुरंत बता दिए मेरे भाई तै। हाँ, अर बेटा कोई ना, कर दे माफ तू भी, तेरी बेबे छोटी। देख माँ बाप कोनी, तू है सब किमे इसका। मौसी, जब थमने सारयां नै माफ कर दी, मैं कौन सा मेरी बाहण तै दूर हूँ? बेरा है बेटा मन्ने तो, तन्ने कोई कसर कोनी छोड़ राखी। गात तै बाहर हो के इसने देवे है, हैं, इतना इतना ल्यावे है आई गेड़े, ना कौन करे है बाहणां का? माँ बाप मरे पाछे तो तीथ भी कोनी पूछे छोरियां की, अर तू तो इतना करे है। जिंदा रह मेरा बेटा, इसे इसे बेटे भगवान सब नै देवे। इसा परिवार होया बाद नै कदर करनी चाहिए। समझ बेटी। और रिश्तेदार, एक काम करिए, जो कोथली ल्याणी है तन्ने, लेके आओ भाई, ठीक सै? कत्ती लेके आऊंगा साहब। हाँ। और मेरी बाहण की उससे गलती सलती कर रखी उसने, मैं माफी मांगू। ना बेटा, कोई गलती कोनी, कोई गलती कोनी बेटा। अर भाण भाई न्यूए आया करिए बाहणां के बेटा बार तिवार। ठीक है ना? और बहू नै भी ले आया करिए। हाँ, बस बैठे में उठा ले रिश्तेदार। हाँ, आजा बेटा।